बाजा बाजी की ना बाजे। डीजे दुर्गा निषाद। डीजे दुर्गा निषाद। आपका घर कहाँ है? गांव बामनतारा, जिला फतेहपुर। दुर्गा निषाद जी आर्ट। वाह पूर्वैया हवा घुसेला समीज में, होता गुदगुदी हमरा भीतरी के चीज में। वाह पूर्वैया हवा घुसेला समीज में, होता गुदगुदी हमरा भीतरी के चीज में। तरसेला है हुस्न डीजे दुर्गा निषाद। गांव ब्राह्मणतारा, जिला फतेहपुर। दुर्गा निषाद जी आर्ट। कैसे लागल कुर्ती हमर चोली चरमा रात बा, दिन बात कटिए जाला कट नहीं रात बा। हाय माए कैसे लागल कुर्ती हमर चोली चरमा रात बा, दिन बात कटिए जाला कट नहीं रात बा। डोली ले आइबा दुर्गा निषाद। आपका घर कहाँ है? गांव बामनतारा, जिला फतेहपुर। सब सुख बाटे हमरा एको ही के दुख बा, गबना कराला हाली तने के भूख बा। सब सुख बाटे हमरा एको ही
डीजे दुर्गा निषाद, गांव ब्राह्मण तारा, जिला फतेहपुर। इनका मोबाइल नंबर 8446017936।